देख ले के घोड़े बेचे सूती सै। मर री सै के जागे सै? ना, जागूं सूं। चल न्यू कोन्या बेरा, उड़ै खेत में आऊंगा, क्या हाल होया पाऊंगा। खड़ी हो, पाणी लिया, पा दूंगा माड़ी। बताऊं एक, गोली लेकर लेटी थी, मखा ले आराम हो जाएगा। सिर पाटा था आज भूंडी ढाळ, जणू तो काकड़ी ढाळ खिंडाएगा यो। क्यां तै पाट गया सिर? बेरा कोन्या के हो रहा है। बेरा कोन्या। बह रहा है, राम जाणे के हो गया। मखा ले आज खेत में तै वारी आऊंगा, मन्नै के बेरा आज इतनी बखत आ जा, के करके आया है? रेस करूं था खेत में, के करने जाया करे उड़ै, बाड़ी का नला करण लाग रहा था। तेरे ते कही कोन्या थी चाल सवेरे ना, मन्नै ते घर का ही काम हो जाए है। पाणी ले दूंगी, पां धो लिए, किलकी ना मारे, ना गाम ने सुणावे के मैं नला करके आया हूँ बाड़ी का। तेरे फूफे लागे सै, जै तन्ने ना सुणती तो दूसरा कौन सुणे था? सकल दोफारी हो रही सै बे। ले आऊं सूं बाबा, ना कड़िया में के लिकड़े। ताता ल्याणा सै के ठंडा ल्याणा, न्यू भी बता दे। मीठा और घोल दे उसमें, ताता सिला पां धोणे सै मन्नै। यो कट्टा पाणी में घोलण तै ना ल्या रख्या। ल्या रख्या। सारी हाण काम तो इसे करे, तेरे दो उठते आणी मारूं, दो बैठते आणी। जै तेरी अकल ठिकाणा आओगी, कोई यहाँ देख ले, पसली पाओगी मेरे सीधी, डांक भी ना लोटे इतनी, जितनी आप पड़ी रहे सै उरे। लो धो ले। तो कितनी देर होगी? बात है, के मन में सै, दिखे खोसड़ा। तो बस फिर के बात, मैंने सोची न्यू गुस्सा हो रहा है। क्यों इन भाड्या ने फोड़न लाग रही, आराम ते भी धर सके थी इसने। सारी हाण न्यू अंगारे की ढाळ खदके जा ऊपर ने। पां भी धोणे हैं के बे? लाल ना होया कर, देख क्यूकर नरमाई ते बोल ले, आंख्यां पंगा इतना कस्या कर सारी हाण। ल्या, थर्मस ले ले। एक दिन जाएगी ना, उस दिन तेरी आंख पीली हो जाएंगी। ओ, दो दिन एकला चल गया तो बेरा ना के हो रहा, ले। है ना, बेरा सै खेत के डोले किस बड़ सै। ना, ना, बेरा मन्नै, सीधे अर आडे टेढ़े होया कर, ले, धो ले। किलकी ना मारया कर, प्यार तै दो बात कर लिया कर। मैं कोन्या कहंदी, ले, ना सुहाण चली जाऊंगी। तो तू इन भगवान है, चैन ते रह लेने दे। मैं तो वो भुगत लूंगा, इतने साल ओट ली। के बात, सारी हाण इस फोन में ध्यान दे रहो, मेरे पे भी ध्यान दे लिया करो कदे। मेरा ध्यान सारा तेरे पे है, इस फोन में काम करूँ था, करण दे मन्नै। किसे टाइम देख लो, उसे टाइम फोन चलाते पाओ। थारे नू तो है कोनी अक घर में थारी लुगाई भी है। हाँ, मन्नै बेरा सै मेरी लुगाई बैठी सै, लेकिन तन्नै नू भी बेरा होगा, 2 रुपये ना कमाऊंगा तो तू ए नू कह दे कि मैं कमांदा कोनी। ये फोन में किमे काम लाग रहा था, नू भी देख लिया कर भागवान। मैं तो कित्ते ना कुछ कहती, बाकी मैं सारी समझूं, अक घर की सारी जिम्मेवारी थारे ऊपर है, कमाणा भी जरूरी है। बाकी मैं मजाक करूँ थी, लो थारा फोन। ठीक, मजाक का में सीरियस मत होया करो, मैं मजाक भी ना कर सकती के? तो मैं भी मजाक करूँ सूं। हाँ। मेरे मजाक समझ लिया करे, मैं जुकर तेरे मजाक समझूं हूँ। ठीक है, बाकी मन्नै थारे तै कुछ बात करनी थी। हाँ, हाँ, बता फिर, के बात करनी थी? मैं नू सोचूं थी, घरां पड़े पड़े टाइम पास भी कोनी होता, तो मेरा कॉलेज में एडमिशन करा दो, मेरी पढ़ाई भी पूरी हो जाएगी। अरे वाह, मेरे तो या बात समझ कोनी आंदी थारी। थारा टाइम पास होंदा क्यां तै कोनी घर ने? हैं? इतने माणस हैं अपणे घर ने, माँ री, भाभी री, उन गेला बतळा, उन गेला थोड़ा मोटा काम का हाथ लगवा, टाइम पास तो नू हुआ चुटकियां में। के बात, इब थारी भाभी के चक्करां में और माँ के चक्करां में मैं घरां ही बैठ जाऊं, मैं अपनी पढ़ाई पूरी ना करूं, आगे अपना फ्यूचर कोनी देखूं, पढ़ लिख के किते नौकरी लाग जाऊंगी तो थारा ही तो सहारा होवेगा इसमें। एक बात बता, तेरा फ्यूचर मेरे खसेती है ना? जुकर मैं कहूंगा नू चलना तेरा फ्यूचर होगा। तो के कहना चाहो थम? मतलब मैं थारी भाभी की ढाळ घर में रह के झाड़ू पोछा करे जाऊं, इस तै आगे कुछ सोच कोनी थारी, है ना? मैं नू कोनी कहना चाहता, तन्नै पढ़ना है पढ़, लेकिन घरां बैठ के। घर तै बाहर जाओगी तो गांव समाज आले के बात करेंगे, तन्नै कोनी बेरा। घर में बैठ के कोई पढ़ाई ना होया करे, घरां रह के तो ना यो माइंड बस घर की बातां में चाल्या करे, पढ़ाई में कोनी चाले। एक बात बताऊं स्याणी, जिसने पढ़ना होगा ना, वो दीवे का चानणा नीचे बैठ के ही पढ़ लेगा। वा परली कानी बीर सिंह के वो सोनू की बहू देख ले, घरां बैठ्या करदी ना, घरां पढ़्या करदी, आज नौकरी लाग रही सै, तू कोनी लाग सकदी नू? तो वा है ना, घर में एकली है, उसके भड़क करण खातर ना तो सासू, ना नणद, ना देरानी जेठानी, ठीक है, ज्यां तै पढ़ लिख के लागी। अर मेरे भड़क करण खातर तो आगे तै आगे तेरी माँ भी खड़ी पावे अर तेरी भाभी भी खड़ी पावे। अरे शर्म कर ले लुगाई किमे, राम तै डर ले। उस लुगाई पे पहला इतना दुख पड़ रहा है, तू फेर उस पर ताने मारे है। बेरा मन्नै दुख पड़ रहा है, जदे वा मन्नै इस घर में ब्याह के ल्याई थी, अक ले मेरा भी सहारा होए रहेगा, भाण तो मेरी होगी, के हो गया ताऊ की छोरी है तो। अरे वाह, एक बात बता, तेरी खातर किमे अच्छा सोच लिया उसने, तो वा बुरी होगी, हैं? इब के अच्छा सोच लिया? जब तो वा भी नू कह थी, अक बेबे, ब्याह पाछे पढ़ लिए, हम आप पढ़ा देंगे। इब वा चूसकती भी कोन्या, अक ले का एडमिशन करवा दो। अरे ना, मेरी बात कान खोल के सुन लो, मैं तो एडमिशन करवाऊंगी। तो एक बात बता, ये पीछे सी तेरा एडमिशन कोन करवाया था? कै दिन गई थी? 10-12 दिन जाके बोल्या, ना, मेरा तो जी कोन करता, गर्मी होवे सै, बस में जाऊं, मेरा तो जी मिचलावे सै, उल्टी पड़न हो जा सै। कोई ना। सारी बात तो सोचनी पड़े हाड़े। कोई ना, मेरे तै ना सब ने कह ली, घर क्यां ने भी कह ली और मेरी फ्रेंडां ने भी कह ली, अक पढ़ाई बिना कुछ कोनी, तो ये मेरा एडमिशन करवा दो, मैं अपने चली जाया करूंगी दुखी सुखी पाके। आगे खातर तो ठीक है, वाए बात है, दुख होके सुख होया करे। हाँ, या ही बात मैं समझाना चाहूँ हूँ, दुख भोगे सुख मिल्या करे है, तू बात करे सारी सुखां की। ठीक है, थारी गेल तो माथा मारना बेकार है। अगर ना भी होता ना एडमिशन कराण का तो बता दियो, मैं तो मेरे घर क्यां ने कह दूंगी, पर मैं घरां बैठूं कोनी। हाँ, या बेइज्जती और करवा दे म्हारी तू, म्हारा ब्योंत कोनी। पानी तो देखो भर लिया। ओ रे राम, खाली पड़ी है। गुंजन है, ए गुंजन है। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, तन्ने नू बेरा सै ना, 4 दिन में नलके आवैं सैं, मोटर ना चलाई ना। माँ, मन्ने सुबह मोटर चला तो दी थी। अरे सुबह ना आए थे बुआ, इब आए सैं नलके, अर आके जा लिए। माँ, मेरी आँख लाग गई थी और मेरे दिमाग में रही ए कोन्या। कोई बात नहीं, सांझ नै आवैंगे ना, दो बार आया करें, फिर चला दूंगी। के कह सै? दो बार? 4 दिन में एक बार पानी आवे सै। नींद की गोली तो ना ले रखी तन्ने? आ कोनी उतरे हो नशा? अर बात सुणे, सारी हाण सूट पहरया करती, आज या साड़ी क्यां तै बांध रखी है? किसने दिखा के आओगी? कौन यार टोह रख्या है? माँ जी, आपकै चौंध लाग रही है। चुप है, जितना बोल्या जा ना उतनी ए बोल्या कर। चौंध मेरै ना लाग रही, तेरै लाग रही है। आजकल घणा बोलना आ गया तन्ने, पाख लागी दिखे। अर ये टेम तो पहली काटनी पड़ेंगी। माँ, आपका दिमाग तो नहीं चाल रहा है? साड़ी तो मैं पहरू ए हूँ, अक बहाने ढूंढो लड़ाई के। हाँ, हाँ, साड़ी जिद बांध्या करदी ना, जिद मेरा बेटा जीवै था, मेरे बेटे नै खागी। अर मैं कदे भी ना भूल सकूं। यो लाल मुंह करके नै किसने दिखा के आओगी? कोई और टोह रख्या है? माँ जी, किसी किसी बात करण लाग रहे हो आप? इतने बड़े बोल तो ना बोलो। आखिर मेरा कसूर के है? आपने अपना गुस्सा काढ़ना ना, तो दो रैपटे मार के काढ़ लो, पर इतने तीखे बोल मत ना बोलो माँ। सुहाग तो माँ मेरा भी उजड़्या होगा, के मेरे तै के दूर कोनी होए वो, और मैं तो तिल तिल मरूँ माँ। रही कही कसर आप पूरी कर दो हो। अच्छा, मैं पूरी कर दूँ? मेरा किमे कोन लगदा। 9 महीने पेट में राख्या था, अर मैं आले में रही थी, बेटा सूखे में राख्या था। मैं खुद भूखी मरी थी, बेटा का पेट भरया था। अर ये रो के डोंडरे मत करे, सुणगी? काम तै काम राख्या कर, फालतू नहीं। तेरी सासू सूं, सासू बनण की कोशिश ना करे। कर ले काम, के मुंह के दांत गिणै आड़ै खड़ी खड़ी होके। ए बेटा, पानी लिए गिलास दिखा। हाँ, ले आऊँ भाभी। रुकिए, उदास क्यां तै लागे है? किमे बात सै? कुछ ना बाबू। ना, तेरा चेहरा ए बताण लाग रहा बेटा, किमे की बात हुई सै। कुछ ना बाबू, अपने कर्मां नै रोण लाग रही हूँ। माँ। तेरी माँ ने किमे कही है? ना, माँ के कहू थी बाबू मेरे तै, मेरा तो समय ने मजाक बना कर धर दिया। ये तो बेटा कर्मां की बात सै, म्हारे के दुख कोन्या उस चीज का, दुख तो म्हारे भी उतना ए है जितना तेरे सै। तो जिसमें राम राखेगा, नुए रहना पड़ेगा इब तो। मैं रह तो ल्यूं बाबू, अर माँ जिस तरह मन्ने राखेगी ना, भूखी, जिसे रूखी सूखी देगी, चुपचाप खा लूंगी, एक कोने में पड़ी रहूंगी, चूं भी नहीं करूं बाबू। और पूरा दिन काम भी करूं मैं, फिर भी जो माँ ताने दे ना कि अपने खसम ने खागी बाबू, या बर्दाश्त कोनी होती बाबू। बेटा, जानू हूँ मैं, जितना पानी में सै तेरी सासू, जिद मैं भी नुए चाहूँ। या बेटा, तू इब जिद कर रही है कि मैं कोन जाऊँ, कोन जाऊँ। पहाड़ बरगी जिंदगी है बावली, की ढाल काटेगी? और जै इस धोरे रह गई, तो तन्ने बेमौत मार देगी या। बाबू, माँ के मारेगी मन्ने? मैं तो भगवान ने मार के गेर दी। रही बात, मैं बेरा आड़ै बाबू क्यों रह रही हूँ? उनकी यादां के सहारे। जो मन्ने वो घर दिखे है ना, और आप दिखो, तमने याद कोनी आती बाबू, उनकी याद कोनी आती? बेटा, मानूं हूँ, तेरी इस घर तै बाहर तै तेरी याद जुड़ रही है, लेकिन मन्ने एक चीज बता, या तेरी जिंदगी इन यादां के सहारे कट जाएगी? हाँ, जे कोई बालक होवा तो भी मान लिया, अक बालक के सहारे जिंदगी काट लेगी। जिद्दे कहूँ बेटा, तेरा कन्यादान मैं अपणे हाथां तै करूँगा। हाँ, मानूं अगर कोई बालक होवा तो उसके सहारे तू जिंदगी काट लेगी। इस मारे बेटा, मैं भी हाथ जोड़ के विनती करूँ, तू अपनी जिंदगी क्यों नरक बना रही? करवा ले बेटा। ना बाबू, इसा जुल्म ना करो बाबू। रहण दो मन्ने आड़े उन्हीं की छाया में। मैं नहीं जाणा चाहती बाबू, मैं नहीं जाणा चाहती। देख बावली, कौन सी माटी की बन रही है रे? मन्ने तो इसके सिर पर तै राम ने इसका जीवन साथी खोस लिया। अर नू नै या जाकर देण लाग रही। मैं भी पड़ूं तो कौन से कुआं में पड़ूं? नू नै कुआं दिखे, नू नै झेरा। हर हर शंकर। भाभी, के बात, तबीयत डाउन है तेरी? हाँ देवर, कई दिन हो गए, बुखार चढ़ा है। तो फिर चाल ना, दवाई दुवा ल्याऊं तने, डॉक्टर दिखा ल्यूंगा। ना ना, तू मन्ने 100-150 रुपये दे दे, मैं उसमें तै मेडिकल स्टोर पर दवाई ले आऊंगी। देख, किसी बात करे है भाभी तू भी, मेरे सेती चाल इब, अर मेडिकल में ताऊं चेकअप करवा के ल्याऊंगा। जब छोटी बीमारी का सोच में कि बड़ी बीमारी लिकड़ आई फिर। ठीक सूं मैं, घणी चिंता ना करै। 100-150 रुपया में दवाई सही आ जाएगी। भाभी, तू किस माटी की बन रही है, नू बता दे मन्ने। क्यों, के बात होगी? एक बात बता भाभी, मैं तेरे ती 2 रुपये दे दूंगा, उसमें मेरा कोई स्यान है के? ना ना देवर, अपणे आगे के स्यान होया करे। बस मैं तन्ने ए ना बताती, मैं क्यों दुखी करे। या ए बात मैं थारे ती समझणा चाहूँ भाभी, दूसरा का होया करे एहसान, अर घर आळा का ना उन पर ऑर्डर चलाया करे। तू मन्ने 150 रुपये दे दे। 150 की के बात करे भाभी, ले 1000 ए है मेरे तो। के बात है? तेरी भाभी खातर तो बड़े रुपये आ गए, अर सवेरे जब मैं मांगू थी एडमिशन के, जब तो तू भाज के नाट गया। तेरा एडमिशन जरूरी है कि या बीमार हो रही, उसकी दवाई जरूरी है? इसके किते ना गोली लागती, घर में बतेरी दवाई पड़ी है, उनमें तै ले लेगी। सोमबीर। शर्म आवे है। हाथ ना ठावे। श्वेता, जीजी, इनकी कोई गलती कोन्या, बस बड़ा बुखार चढ़ रहा था अर दवाइयां के मेरे धोरै रुपये थे नहीं बेबे, मन्ने मांग लिए इसतै। के बात, दवाइयां के रुपये देण खातर यो है था के घर में, अक सारे मर गए? मैं तेरी फितरत बहुत बढ़िया ढाल जाणू, अक तेरे मन में चाल के रहा है। इब तो होगी होगी राजी मेरे थप्पड़ मरवा के, अपने लोग ने तो खागी, इब मेरे पे डोरे डालण चाली है। देख। शर्म आओगी तने, तू के बोल रहा है? नू दिखा है, मेरी भाभी है वा, मेरे माँ का समान है। तो मेरा हाथ लाण की जरूरत ना इसके चक्कर में, और ना मैं तेरी मार बर्दाश्त करूं। ले पकड़ अपने रुपए और चली जाऊंगी अपने घरां। मन्ने इसे लोग की जरूरत ना है, समझ गया? हाँ तो किसे की गैला बसा लिए घर। यो रास्ता पड़्या और लिकड़ जा उरे तै। सोमबीर! क्यों बाळकां ढाला लड़न लाग रहा है? तन्नू बेरा है, रिश्ते बार बार नहीं बण्या करें। अर तू, श्वेता, मैं माफी मांगू जीजी, गलती होगी। अर मैं कदे इनते बोलूं भी कोनी। मेरे ते बाळक समान सै, बेटा बरोबर सै। तेरे मन में गलत शक आ रहा है। अगर कोई बात हो तो श्वेता, तू मेरे ते कह दिया कर, मैं तो जड़ में तै भी कोन्या लिकड़ू जीजी। तू तो रहने दे, मैं तेरे इन डोंडरा ने ना बहुत बढ़िया ढाल जाणू। मेरे आगे ये ठेस वे बाके ना दिखावे, तेरे इन आंसुआं में ना वे बूढ़ा बूढ़ी आते होंगे, मैं ना आऊं। श्वेता, मैं किसे ने कोनी भड़ो रही, अर ना मन्ने मतलब। मैं तो बस नू चाहूँ हूँ कि तम अपने घर ने बढ़िया ढाला बसा ल्यो। वो तो साफ साफ दिखणे लाग रहा है, अब तू किसा घर बसवाणा चाहवे? और इतने तू इस घर में रहोगी ना, इतने तो मेरा घर बसण ते रहा। श्वेता, बस आड़े चुप हो जिए। तो तू भी आड़े चुप हो जिए, बतेरी सुन ली और बतेरी बर्दाश्त कर ली, पर इब ना करूं। के तो इब इस घर में या रह लेगी और के मैं रह लूंगी। मेरी भाभी रहवेगी, तू बेशक ना रहवती। हमने कोई जरूरत भी कोनी है तेरी। बात बनावे है। भाभी, तू उसकी बात ना घणे दिमाग पर ना लिए उसकी बात। सोमबीर, तू गलत करण लाग रहा तू। मन्ने देख ले, कम तै कम तेरा भाई जाए पाछे यो जीवन दर दर की ठोकरें खा खा कटण लाग रह्या है। मेरी जिंदगी नरक बण गई। सोमबीर, कुछ ना कहवै उसतै। भाभी, एक बात बोलूं, मैं भगवान कोनी जो तेरे तै दुख दिए जागा। मैं इंसान हूँ, मैं तेरी मजबूरी समझूं हूँ, तेरे भीतर लबे के बीत री है, लेकिन या लुगाई बिल्कुल भी नहीं समझदी। कोई बात ना सोमबीर, बाळक सै, बाळक आळा दिमाग बरतै ना, इतनी उम्र थोड़ी ना हुई है। बिना मारे भी समझा सकै तू, प्यार तै बोलेगा ना तो उसको सारी समझ में आ जाएगी। के प्यार तै बोलूं भाभी इसतै? तन्ने देख्या कोनी के के बात बोल के गई है? ये बात बोलण की थी के इसकी? वा कोनी बोलती, जो उसके भीतर घमंड पैदा हो रहा है ना, वो बोलै है। भाभी, 1 मिनट लागेगी इसका घमंड बाहर काढ देणे। बस मन्ने तू खुल दे दे, 1 मिनट में सुधार दूंगा इसने। तू पागल हो रहा है के? अक दिमाग तो पैदल है। एक बात सुण ले, जै तन्ने उसको कुछ भी करया ना और दोबारा हाथ ठाया, तो मेरे तै बुरा नहीं होगा सोमबीर। भाभी, तू भी किसी बात करे है? मैं सही बात। समय का चक्कर इब चाल रहा है ना, वो समय का चक्कर एक दिन मेरे ते बर्बाद करके छोड़ देगा। या बात तन्ने आज बताण लग रहा हूँ मैं। कोई बात ना, पर तू अपने मुंह पर चेपी लगा कर रख। जिस तरह भी रहो, अपने घर नै बसाओ, लद्दो बद्दो, अपनी अगत की सोचो, मेरे बारे में ना सोचो। और कौन सोचेगा भाभी तेरे बारे में? ना तो उस भगवान ने सोची, ना मेरा भाई ने सोची। बेरा ना कड़ै मर गया, सवेरे का फोन ए कोनी ठा के दे रहा। इतने मैसेज कर लिए, ना मैसेजां का कोई रिप्लाई। कड़ै चाल गया इसा। के हो गया, डरै क्यां सै? तू आड़ै के करे है? तेरे तै मिलण आया हूँ जान। तेरा दिमाग खराब है के? मैं सवेरे तै फोन करण लाग रही, वे कोनी दिखते तन्ने? खराब हो गया, मैं स्क्रीन पर दिखदा तो कोनी किमे, कुकर ठाऊं फोन? क्यों, इब उसके के आग लाग गई? खराब हो गया, स्क्रीन बोल गई। बढ़िया है। छोड़ नहीं इन बातां, रोमांटिक हो जाइए। यो ना रोमांटिक होण की जगह ना है। नू बता दे आड़े के करण आया है? इन बातां ने छोड़, नू बता, जो आपां ने प्लान बनाया था वो कड़े ती पूंच्या? किमे राह घालैगी, कोनी घालै, नू ए मारेगी मन्ने। घाल रहा राह तो, मन्ने थोड़ा सा टाइम दे बस, इनका भी पत्ता साफ हो जाएगा, तू चिंता ना करे। और देख, मेरे आगे ये मरण की बात मत करया कर। तो के करूँ जान और? तो तन्ने तो बेरा ना, अगर तेरा कुछ हो गया तो मैं किसके सहारे रहूंगी? तेरे खातर तो मैं सब कुछ करण ने तैयार हूँ, और तेरे खातर तो मैं इतना बड़ा प्लान कर रही हूँ। तो मैं तेरे गेल ही रहा, मैं दूर हूँ तेरे तै? इस बात का फिर तो यार, मेरी जान है, मेरी बुलबुल है। इस बात का तो मन्ने बेरा है, सारी दुनिया साथ छोड़ देगी, पर तू मेरा साथ ना छोड़े। कत्ती पक्का हूँ, तेरे गेल ही हूँ। नू कहेगी ना मर जा, उड़ै ही मर जाऊंगा। छत पै तै कूदूं। बस इब, पर ना आड़ै आके गलती कर दी तन्ने। देख, इब तू जा। तेरे बिना के रहा जा, जी कोनी लगदा तेरे बिना। यो सब तो ठीक है, पर तन्ने आड़ै आके गलती कर दी। और देख, नीचे उसकी भाभी भी है, और तो कोई कोनी। जब उसने देख लिया ना, तो एक की चार बना के बताओगी उसके आगे। और बाकी तू चिंता ना करे, जो अपना प्लान है ना, वो जल्दी ही सक्सेसफुल हो जाएगा। तो ये मन्ने बता बुलबुल, के करना है? कुछ ना करना, चाल इब तू। नू ना जान, जान बुलबुल। अरे सुणे है के? तौलिया ल्या दे नै, मुंह पूंझ ल्यूं। सविता, बहरी होगी के? के बात है, क्यों रुक्के मारण लाग रहा है? सैनी, तौलिया ल्या दे, मुंह पूंझ ल्यूं। फिर तेरी बेग के काम मैं करूंगी के? अब तेरे हाथ पैर कतिए कोनी रहे इब। अरे जान, और कौन करेगा? जा ल्या दे तौलिया। मेरी गेला बकवास करण की जरूरत ना है। किसके लिए करूँ और? ये मीठे लफोसे किसी और के लगाइए। ये बात तो तेरी मेरे जब लागेंगी ना, जब हाथ में कोई आना धरता हो ल्या के। अरे नू बता दे, तन्ने रपियां तै प्यार करया था कि मेरे तै प्यार करया था? बेरा तन्ने कितना खर्चा हो रहा घर में? कड़े तेरे रोज नए नए सूट ल्या के दूं मैं? तो फिर? कड़े थान पड़ा दूं? घर बसाओगा तो खर्चा भी होवेगा। तू के सोचा था कि नुए घर बसाए जाए? अरे ना, इब बेरा लग गया मन्ने तो, ये प्यार व्यार कुछ ना होता, सब कुछ रुपया ही होवे है। रांडा रह लेता तो ठीक था, मन्ने के बेरा इतनी परेशानी गल में घर जाएंगी। हाँ तो रांडा ही रह लेता, और तू था भी रांडा ही रहण जोगा। क्यों, कमाणा तो तेरे बस की है कोनी। आज लग अपने घर के टुकड़े पे पड़ा है, इब लाग रहा ना बेरा। चुप हो जा ना, मुंह पे मारूं भीत के जाके लागेगी। ये जो तेरे शौक पूरे होने लाग रहे ना, कि मैं पूरे करूँ हूँ, तेरा बाप का घर तै कोनी आंदा। रहण दे। रहण के दूं? कौन सा से शौक पूरे कर दिए थे। सारे करे हैं इतने नए नए सूट। हाँ, वो तो दिखने ला रहा, आड़े तै तो बढ़िया ना मैं उड़े ठीक थी। मन्ने के बेरा था, तेरे गेला लागे पाछे मेरे सारे सपने चूर चूर हो जांगे। गलती तो मन्ने कर दी थी ना आड़े ल्या की। जब तू उसकी नहीं हो सकी, तेरे ब्याहे खसम की, तो मेरी कित तै होगी? ले कट जा आड़े तै, जड़े जाणा उड़े जा। तो मेरी बात सुन ले, तो तेरे कहे तै मैं भी ना जाऊं किते, आड़े रहूंगी तेरी छाती पे। जांदी रे। मैंने बहुत बड़ी गलती कर दी इस आदमी के ऊपर अपनी जिंदगी खराब करके, पर यो उसते भी घणा बदतर लिकड़्या। इसते तो अच्छा मैं उड़े ही ठीक थी, इन्ने तो मेरी जिंदगी नरक बना के धर दी। इब तो मन्ने कुछ करणा ही पड़ेगा, इसका राह घाट भी घालणा ही पड़ेगा। यो नू ना माने, जुकर उसका पत्ता साफ करया था ना, इब नू इसका भी करणा पड़ेगा। चल सविता, इब यो प्लान भी सक्सेसफुल करणा ही पड़ेगा। देख क्यूकर चैन की नींद सोण लाग रहा है। चैन की नींद तो तने मैं सुवाऊंगी। मेरे हाथां उसका खून करवाया था ना तने, इब तू भी नुए मरेगा। सोनू, सोनू। हाँ ताई। आई, बहू तो खूब सुथरी लेके आ रहा सै। हैं, कित गया वो? कित जावै था ताई, अर उन्हें कड़े ठिकाणा है। हाँ। जा रहा होगा अपने ठेके पे। अच्छा। थमने के उसकी आदत का बेरा कोनी, दिन रात दारू पीवे, और दारू पी पी के मेरा तो इतना जीणा हराम कर रख्या उसने। दिन रात हाथ ठावे मेरे ऊपर। किसे टाइम फोन करके नू पूछूंगी ना किस टाइम आओगा, उसे टाइम फोन बिजी आवे। मेरे तो करम फोड़ दिए इस आदमी ने। हाय, म्हारा छोरा तो दारू का हाथ भी ना लांता, और दो दिन ते दिखदा ए कोनी। तो ताई, मैं तो खुद दुखी हो रही हूँ कि दो दिन तै कित जा रहा है, ना तो फोन मिलता, जब फोन पे बात हो जा तो कालजे ने शांति मिल जा। किसे ने बाहर तो बताओ ए। तो ताई, बाहर के बताओगा, जब उसकी खुद की लुगाई ने ना बेरा वो जा कित रहा है। तन्ने तो बेरा ए सै, इसा हो सै, घर ते छोरा जा रहा अर बेरा कोनी। ताई, मन्ने तो साचे है ना बेरा, और थारे धोरे उसका नंबर है ना, तुम फोन मिला के देख लो, उसका फोन बंद आने लग रहा है। तो दो दिन ते न्यू तो बताओ ए, के घर ही कोनी। मैं तो के यार दोस्तां तो सारा तो पूछ ली, सब नुए बोले, अक भाभी हमने ना बेरा कित जा रहा है। इब नू बता, मैं एकली लुगाई, कड़े कड़े हांडूं उसने टोहती। तो बेबे, या झूठ बोल रहा सै, और मेरा तेरी बातां पर कोई यकीन कोनी, मैं नहीं मानती तेरी बातां। तो थारे तो यकीन दवाना भी किसने है? चल ने, छुट्या मेरा तो सही पीछा। सोनू, सारा कौन सा घरां? पुलिस? सोनू कहाँ पर है? वे तो बेरा ना कित जा रहे हैं, दो दिन हो गए घर आए कोनी आए। कित जा रहे हैं, मतलब क्यों था? जी, मन्ने ना बेरा सच में वे कित जा रहे हैं, उसका तो फोन भी बंद आवे है, मैं तो फोन कर कर छिक ली उस धोरे। झूठ तो नहीं बोला है? ना, ना, मैं क्यों झूठ बोलूंगी? मेरा तो जी घर आला था वो, मन्ने खुद ने ना बेरा वो कित गया। बाबू थम? हाँ, मैं। थम आड़े के करो हो? मैं उरे के करूँ हूँ? तने के सोची? अक एक मार दिया, पुलिस ने बेरा ना पाट्या, अक हमने ना बेरा पाट्या, अक छोरा मेरा क्यां तै मरया है, और आज यो दूसरे ने भी खागी। किसी बात करण लाग रहा बाबू, और मेरे ऊपर ये झूठे इल्जाम लगाण की जरूरत ना है, ये मैं बर्दाश्त नहीं करूंगी। झूठ ना बोले, जल्दी बता दे कड़े जा रहे हो, ना थाना भीतर गेर दूंगा, सड़ा तेरा कुतड़ा है। जी, सच में मन्ने ना बेरा अक कित गया वो। मैं तो बल्कि आज खुद रिपोर्ट लिखवाण आली थी। हाँ, तू रिपोर्ट लिखवाओगी। अरे कोई खूनी नू भी कहवे सै के एक मैंने खून कर रखा है, थाने में चल्या जागा, कत्ते लकोवेगी। तो थारे धोरे के प्रूफ है कि मन्ने खून करया है, जब मन्ने ऐसा कुछ काम करया है कोनी, और मैं अपने आदमी ने क्यों मारूंगी? मेरे धोरे फोन गया किसे का। फोन गया है? हाँ। किसका? जनाब, या नू ना बतावे, लेडी पुलिस ने बुला लो, इसका लागेंगे ना चार ओले सोले, या घसड़ देनी आप बता दे कि मैंने किस ढाल के करया था। ना, ना साहब, मारियो ना, और लेडीज पुलिस ने मत बुलाओ। मानू मैं अपनी गलती, मन्ने खून करया था मेरे घर आले का, पहलड़े का भी, अर इब भी। के कहे? मारियो ना, उन्हें जाके बूझ, जिस माँ के लाल गए हैं दो दो। तन्ने करड़ी ते करड़ी सजा मिलेगी। और के कसूर था उनका? यो ही कसूर था, तेरी अच्छी देखभाल करे थे, तेरे सारा खर्चा उठावे थे। तेरे बरगी छोरी हो हवे, जो दोनों हाथां में लाडू राखे हैं, अक दो नावां में सवार हो हैं, वा तो मन्नू ए डूब्या करे, जिस ढाला तू डूब रही सै। बाबू, गलती होगी मेरे तै, माफ कर दो मन्ने। मन्ने बेरा बहुत बड़ी गलती हो रही है, इसकी कोई सजा भी कोनी। ओ हो हो, सजा कोनी? सजा तो बहुत लंबी होगी। जनाब, क्यां की बाट देखो, ले चालो नी नागण, आपे चाल पड़ेगी, एक और बुलावां? या लेडीज कांस्टेबल बुलाऊं? ना। चल दो, गल गल हो ले।